सामाजिक संस्था सॉफ्ट के पदाधिकारी मन रायपुर के गांधी उद्यान म औषधि पौधा के जानकारी दे बर करिन कार्यशाला। रायपुर के गांधी उद्यान म आज सोशल ऑर्गेनाइजेशन फॉर ट्रांसफॉर्मेशन सामाजिक संस्था सॉफ्ट के डहार ले औषधि पौधा के महत्व बताए बर कार्यशाला के आयोजन करे गिस। ए मौका म सामाजिक संस्था सॉफ्ट के अध्यक्ष श्रीमती सुमन मुथा ह बताइन कि औषधि पौधा ले दवाई बनाए जाथे, एखर सेती ए पौधा के बहुत ज्यादा महत्व हे। ए पौधा ल अपन घर परिवार में कहीं भी लगाए से आसपास के हवा भी शुद्ध होथे। ए मौका म अलग-अलग सामाजिक संस्था के पदाधिकारी मन ल सम्मानित घलो करे गिस। कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स के महिला विंग के अध्यक्ष मधु अरोड़ा मौजूद रहिन हे। उहें, जउन मन ल सम्मानित करे गिस, ओमन मन में सुनील डोंगर, अध्यक्ष पंजाबी सनातन सभा, पर्यावरण प्रेमी संगठन आर.डी. दहिया और श्रीमती शुभांगी आप्टे के नाम मुख्य रूप से शामिल हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।